जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, पहुना सगा हमर घर में आए हुए हवय। अउ ये वीडियो है लगभग एक हफ्ता के पहली के। तो मैं हा अभी का करत हूँ, आप मन ला दिखात हूँ। तो अभी जेन हे मैं हा, जेन राहेर हे, वो राहेर ला भूनने वाला हूँ। तो कैसे भूनथे गाँव के तरीका से, आप मन बने रहिहा वीडियो में लास्ट तक संगवारी हो। तो देखव, ये है राख, राख मतलब चूल्हा के राख, जो हमन हा गोबर के छेना के जेन जला रहिथन ना, वही राख है। तो एला मैं बारीक बारीक जेन हवय, एला बढ़िया से कर लेथव। ओकर बाद फिर एही म हमला राहेर ला जेन हे भूनना हे। तो संगवारी हो, हमर यहाँ जेन हे दाल भी खतम हो गे रिहिस हवय, अउ दाल ला जेन हे दल के रखना भी रहिथे, है ना, चौमासा के समय में आ जाथे तो बरसात के लिए भी। तो देखो, बढ़िया से जेन हे मैं राख ला बारीक कर लिए हव, अउ ये है मिट्टी के बर्तन, तो एही म जेन हे मैं हा बनाहा। तो राख ला बढ़िया से हम गरम होन देथन। वैसे मिट्टी के बर्तन जेन हे हमर गरम हो चुके हवय, चूल्हा में आगी जला चुके रहे हव पहली से। तो ये देखो, मैं हा बढ़िया से जेन हे राहेर ला कैसे भूंजत हव, दिखात हव आप मन ला। तो ये है सफेद अउ लाल वाले राहेर संगवारी हो। तो बढ़िया से एमा हमन हा डाल देथन, अउ थोड़ा कम कम करके ही हमला भूनना रहिथे, काबर कि ज़्यादा एक साथ डालबो ना तो अच्छा से नहीं भुंजावय। तो कलछुल के सहायता से मैं बढ़िया से एला राख म मिक्स करते हुए भूनिहव। राख डाले से संगवारी हो अच्छा से जेन ये हा भुंजा जथे। तो देखा, मैं हा चूल्हा मेरन बैठे हव अउ धूप ह तो रहिस हे संगवारी हो, फिर का करबे, घर के काम बुता म करबे ना, तो धूप भी नहीं लगय। अउ अभी के टाइम म मोला ऐसे हालत हो गे हवय कि घर ला देखव कि बाहर ला देखव कि यूट्यूब ला देखव, ऐसे हो गे हवय। तो देखव, ये मिट्टी के बर्तन जेन हवय, एला कुड़ेरा भी बोलथे। यही म बढ़िया से जेन हवय राहेर ला मैं हा भूंज लेथव। तो थोड़ा थोड़ा करके भूंजिया संगवारी हो। तो ये देखा, बढ़िया से जेन हे राहेर हा भुंजाथे, एकर से ना दार हा बढ़िया से स्वाद आथे एमा। तो चलो फिर सबला मैं हा अच्छा से जेन हे भूंज लेथव, फिर आप मन ला जेन हे दिखाहूँ संगवारी हो। तो ये देखा, भुंजा गे हे, तो एला उतार देथन। अउ उतार के ना एक ठो चन्नी हे, ये चावल चाले वाले चन्नी हरे, तो एही म जेन हे मैं हा चाल के राख ला अलग कर लूहूँ। अउ वही राख से तेन फिर हमन ला जेन हवय राहेर ला बढ़िया से भूनना रहिथे। तो देखो, अच्छा से जेन हे मैं चाल देथव, चाले के बाद फिर आप मन ला दिखात हव। देखो, अच्छा से जेन हे भुंजा गे हे ना, तो बराबर तरीका से भुंजाथे राख ला डाले से। तो चलो फिर यही प्रकार से सब ला मैं हा भूंज लेथव। ओकर बाद संगवारी हो मिलहूँ आप मन से थोड़ी देर बाद। तो देखा संगवारी हो, पहुना सगा आ रिहिस हवय, तो ये सब सामान जेन हे फैले हुए रहिसे, एला भी मोला जमाना हे, काबर कि ये भी चारों तरफ रहिथे ना, तो अच्छा नहीं लगय। तो मतलब पहुना सगा आ रिहिस हवय देखे ला बाबूजी ला, तो ये सब टोस्ट मन ला जेन हे लेके आ रहिन हवय। अउ अभी के टाइम में बताए हव ना आप मन ला, लगभग एक हफ्ता पहली के वीडियो है ये मोर, मैं एडिट नहीं कर पा रही हूँ, काबर कि टाइम ही नहीं मिल पावा एकर वजह से। तो केला लाए हवय, तो केला ला भी निकाल देथव। पन्नी में रखाए रखाए ना एकदम से खराब भी हो जाथे, तो ये सब के लिए भी टाइम होना जरूरी हवय, है ना। तो देखा, बढ़िया से जेन हे मैं निकाल देथव, निकाल के एक ठो टोकरी में रख देथन, है ना। अउ जो भी आथे ना, ओला केला वेला भी दे देथन, काबर कि अभी लइका मन भी केला हमर यहाँ नहीं खावय, बाबूजी तो खाबे नहीं करय, माँ भी नहीं खावय। अउ बस मैं बस खा लेथव, तो कितना ला खाबे एक झने हा। तो ये जगह अंगूर भी लाए हवय, ये देखव आप मन हा, अउ ये जगह कलिंदर भी लाए हे। तो सब ला बढ़िया से धो के मैं हा ये मन ला फ्रिज म रख दे हव, अउ वो केला मन ला जेन हे बाहर रखूँ, काबर कि फ्रिज में रखबे ना तो खराब भी हो जाथे एकर वजह से। तो सब ला जेन हे मैं हा अच्छा से जमा देथव। तो चलो, यही प्रकार से होथे, देख सकथव आप मन हा कितना झेल होथे संगवारी हो, बड़े फैमिली में रहिबे तो। तो ओकर बाद फिर संगवारी हो, ये शाम कन के समय आप मन ला दिखात हव। तो एला मोला धोना हे अउ धो के फिर मोला 2 दिन तक लगभग एला सुखाना हे। तो 2 दिन सुखाए के बाद देखव राहेर कितना अच्छा से जेन हवय हो गे हे। तो एला मोला दरना भी हे। तो जाता ही संगवारी हो, जाता में हमन हर साल जेन हे राहेर ला दर के दाल ला हमन हा स्टोर करके रखथन, मतलब 12 महीना बर तो हमन हा रखथन, लेकिन 12 महीना में दो बार भी हमन ला दरे ला पड़ जाथे। तो आप मन बताओ संगवारी हो, आप मन कैसे दरथव? कई झन मन तो मिल में भी दरवाथे, लेकिन हमन हा, हमर घर में सुविधा हे तो हमन हा एही म जेन हे दर लेथन। तो देखव, सब काम बुता करे ला पड़थे संगवारी हो, पढ़े लिखे के साथ साथ जेन हवय घर के, बाहिर के, गाय गरुआ सबके काम बुता ला जेन हे करना सीखना चाही। बहू मन के ही फर्ज होथे। अब एक आदर्श बहू के काम हवय कि वो सब काम ला सीख के रखे अपन घर के लिए। तो देखव, अच्छा से दार दरा गे। तो चलो, मिलत हव आप मन से थोड़ी देर बाद। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी शाम के समय होवत हवय और मैं बैठे हवं, घर के काम जेन हे हो चुके हवय। और ये देखा, आमा लेके आए हवय, हमर डेढ़सास लाए हे, मतलब दीदी ह। तो एही ला जेन हे ना, ओला काटना हे। तो ये देखो, आमा बहुत ही बढ़िया हवय, ये दे ना, अउ छोटे छोटे ना हंसिया से काट के देखे हंव, तो ये प्रकार से जेन हे कटिस हे, अउ ओमन म चेर बंधा गे हे बहुत ज़्यादा, मतलब बड़े हे ना आमा ह। ये देखो आप मन ह, बहुत ही अच्छा साइज में हे आमा ह, ये दे। तो काटना हे मोला, चटनी बनाना हे संगवारी हो। अउ ये हे सरौता, तो सरौता म जेन हे मैं ह काटिहंव आम ला। तो चलो फिर काट लेत हंव, बने रहिहा वीडियो म संगवारी हो लास्ट तक, है ना। आम के अचार तो बहुत ही अच्छा लगथे, अभी के सीजन में आम आवत हवय। तो चलो फिर मैं काट लेत हंव, फिर आप मन से मिलहूँ। तो ये देखा संगवारी हो, मैं ह आमा ला काटे बर बैठ चुके हंव, अउ ये जगह जेन हे सरौता रखे हंव। सरौता से हमन ह आम ला काटथन, अउ ये हे देसी तरीका आम के अचार बनाए के, है ना। तो कोन कोन आम के अचार बनाथव तो सरौता के उपयोग करथव? गाँव में तो लगभग सभी करत होही संगवारी हो, बाहर शहर में जो रहिथे ना, वो तो कटवा के मार्केट से ही लेके आथे, लेकिन हमन ला ये भी काम करे ल पड़थे। घर में अगर आम ला देथे तो बस हमर भरोसा में जेन हे ये सब रखाए रहिथे। तो आम ला जेन हे ला रिहिसे तब के मैं डुबा दे रहे हंव। अउ आम ला हमर जेन डेढ़सास हे, वो ह बाबूजी लेके ला रिहिसे, तो वो ह ला रिहिसे, मतलब हम मन मंगवा रहे हवन। अउ जाए ला नइ मिले रिहिसे आम के जेन जगह हेवय लेथे तेन मेरन, एखर कारण से। तो एला जेन हे अथान डाल भी सकथव आप मन ह। अउ अच्छा जेन आम हे ना, ओमा बढ़िया से चेर बंधा गे हवय। तो सरौता से मैं चार चार टुकड़ा करिहंव संगवारी हो। अउ अथान डालबे ना तो बहुत ही अच्छा लगथे। मसाले डाल के अथान भी डाल सकथन, लेकिन मैं ह नइ डालंव अथान। अथान डाले में परेशानी भी लगथे मोला, अउ साथ में बड़े बड़े हो जाथे तो खावय भी नहीं, एखर कारण से। अउ ज़्यादा लंबा समय तक हमन ह अचार ला नइ रखन, बस थोड़ा से ही अचार ला बनाथन, काबर कि ज़्यादा अचार बना लेबे तो रखाए रखाए भी अच्छा नइ लगय। जितना ज़रूरत उतने ही बनाना चाहिए। तो चलो फिर मैं सब ला जेन हे निकाल लेथंव। तो आज की वीडियो यहीं तक संगवारी हो, मिलबो आने वाला वीडियो में, तब तक ले।